एह् आकाशवाणी जम्मू ऐ। संञा खबरें तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में जगमोहन शर्मा। बडगाम जिले च अज्ज लश्करे तैयबा दे द'ऊं आतंकवादिएं गी गिरफ्तार कीता गेआ। उंदे कब्जे शा हथ्यार, असला ते गोली बरूद बी बरामद। राजौरी जिले च अज्ज पेश आए दे इक सड़क हादसे च इक जने दी मौत, 56 जख्मी, छें दी हालत चिंता आह्ली बनी दी ऐ। मुक्ख न्यायाधीश होरें जम्मू कश्मीर हाई कोर्ट च नमें नियुक्त एडिशनल जजें गी अज्ज औह्दे दी सगंध चुकाई। जजें दी कुल गिनतरी हून 15 होई गेई ऐ। केंद्री खजाना राज्यमंत्री होरें आखेआ जे तेल दिएं कीमतें च बाद्दे दा कारण रूस ते यूक्रेन बश्कार बनी दी तनोतनी ऐ, पर सरकार कुल संसारी हालात ते एह्दे भारती अर्थव्यवस्था पर असर पर नेड़मी तक्क रक्खा करदी ऐ। मुल्खा दे बाकी हिस्सें आह्ला लेखा जम्मू कश्मीर च बी कोविड मामलें दी गिनतरी च बड़ी मती कमी। देसै च अजें तोड़ी इस लागै थमां बचाऽ आह्ले 183 करोड़ 26 लक्ख कोला मते टीके लग्गी चुके दे न। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। जम्मू कश्मीर पुलसै अज्ज मध्य कश्मीर च लश्करे तैयबा आतंकी संगठन दे दो आतंकवादिएं गी गिरफ्तार करी लैता ऐ। मध्य कश्मीर दे बडगाम जिले दे सुनरगुंड इलाके थमां गिरफ्तार कीते गेदे द'ऊं आतंकवादिएं दी पंछान वसीम अहमद गनई ते इकबाल अशरफ शेख दे तौर पर कीती गेई ऐ। एह् दवै शोपियां दे रौह्ने आह्ले न ते इंदे कब्जे शा किश हथ्यार ते गोली बारूद बरामद कीता गेआ, जेह्दे च इक चीनी पिस्तौल, दो पिस्तौल मैगजीनां, 12 रौंद गोलियां, AK-47 ruffle ते 32 रौंद ते किश होर दूआ समेआन शामिल ऐ। इस बारै मामला दर्ज करियै पुच्छ-गिच्छ कीती जा'रदी ऐ। होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा करदा ऐ। राजौरी जिले च अज्ज पेश आए दे इक सिड़क हादसे च इक जने दी मौत होई गेई ऐ ते 56 दूए जख्मी होई गे न। जानकारी मताबक हादसा उसलै पेश आया जिसलै इक बस जेह्दे च लोक सवार हे, लाम नशैहरा सड़कै पर रुलकियै इक खड्डे च जाई पेई। घायलें गी तुरंत नेड़े दे अस्पताल च लेता गेआ, जित्थै छें गी गंभीर हालत च राजौरी दे मैडिकल कालेज अस्पताल मुंतकिल करी दित्ता गेआ। होर ब्यौरे गी अजें बलगेआ जा'रदा ऐ। मुल्खै दे बाकी हिस्सें आह्ला लेखा जम्मू कश्मीर च बी कोरोना दे मामले हून मते घट्ट रेही गेदे न। पिछले 24 घैंटें दौरान इत्थै छड़े छे गै नमें मामले सामने आए न। इंदे चा दो कश्मीर ते चार जम्मू प्रांत थमां न। एह्दे अलावा कल 10 होर कोरोना कसरें गी नरोए होई जाने पर केंद्र शासित प्रदेश दे बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। जम्मू कश्मीर च कोरोना कसरें दे नरोए होने दी दर एल्लै 98.80 फीसद ऐ, जिसलै कि राश्ट्री सतह पर एह् दर 98.75 फीसद ऐ। मुल्ख भरै च पिछले 24 घैंटें दौरान कोरोना दे 270 नमें मामले सामने आए, जिसलै कि 31 कसरियें दी इस लागै करी मौत होने दी बी खबर ऐ। कोरोना थमां बचाऽ आह्ला टीका लाने दा अभियान बी मुल्ख भरै च पूरी चाल्ली रमानदारी ते व्यवस्था आह्ले ढंगै सिर जारी ऐ ते एल्लै तोड़ी 183 करोड़ 26 लक्ख कोला मते टीके लाभार्थियें गी लाए जाई चुके दे न। केंद्र सरकार नै राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी अजें तगर कोविड शा बचाऽ आह्ले 184 करोड़ 53 लक्ख कोला मते टीके उपलब्ध करोआई दित्ते न ते राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें कश अजें बी लोकें गी लाने आस्तै 16 करोड़ 16 लक्ख कोला मते टीके उपलब्ध न। राष्ट्रपति रामनाथ कोविंद होरें राष्ट्रपति भवन च हुनै कोला किश चिर पैह्ले लग्गे दे इक समारोह च 2022 दे बाकी रौंह्दे पद्म पुरस्कार भेंट कीते। इनें पुरस्कारें दी घोशणा 26 जनवरी गणतंत्र दिवस दे मौके पर कीती जंदी ऐ। पिछले हफ्ते राष्ट्रपति होरें 2022 दे पद्म पुरस्कार वितरण समारोह दे पैह्ले गेड़ तैह्त पुरस्कार भेंट कीते हे ते बाकी रौंह्दें गी अज्ज एह् सम्मान दित्ता गेआ। 2022 लेई कुल 128 पद्म पुरस्कार घोशत कीते गेदे हे, जिंदे च चार पद्म विभूषण, 17 पद्म भूषण ते 107 पद्म श्री सम्मान शामिल न। जम्मू ते कश्मीर ते लद्दाख दे मुक्ख न्यायाधीश पंकज मित्थल होरें अज्ज नमें नियुक्त कीते गेदे जजें न्यायाधीश राहुल भारती ते न्यायाधीश मोक्षा खजूरिया काजमी होरें गी जम्मू ते कश्मीर ते लद्दाख हाई कोर्ट दे एडिशनल जज दे तौर पर सगंध दोआई। इनें दो जजें दी नियुक्ति मगरा जम्मू ते कश्मीर ते लद्दाख दे जजें दी कुल गिनतरी 15 होई गेई ऐ। सरकारै आखेआ ऐ जे रूस ते यूक्रेन बश्कार पैदा होई दी तनोतनी दे चलदे चीजें बस्तें दी कीमतें च बाद्दा होआ 'रदा ऐ ते इंदे च कच्चा तेल, खाने पीने आह्ला तेल, हैल ते होर दूइयां चीजां शामिल न। लोकसभा च इक सोआलै दे लिखित परते च वित्त राज्यमंत्री पंकज चौधरी होरें आखेआ जे सरकार वैश्विक सतह पर बधा 'रदी कीमतें पर नेड़मी तक्क रक्खा 'रदी ऐ ते एह्दे मुल्खै दी अर्थव्यवस्था पर पौने आह्ले असर गी बी दिक्खा 'रदी ऐ। तोआईं विरोधी पार्टियें राज्यसभा च अज्ज परतियै ईंधन दी बधदी कीमतें ते होर दूए मुद्दें पर लेइयै विरोध प्रदर्शन कीता। व्हाइट नाइट कोर related general officer commanding lieutenant general Manjinder Singh होरें दोश लाया ऐ जे पाकिस्तान नशीले पदार्थें दा इस्तेमाल भारत दे युवाएं गी तबाह करने लेई करा 'रदा ऐ। मेंढर च कब्जा रेखा कश लग्गे दे इक कार्यक्रम च बोलदे होई उनें आखेआ जे बन्ने पारा थमां साढ़े युवाएं गी तबाह करने लेई नशीले पदार्थें दा इस्तेमाल कीता जा 'रदा ऐ, पर असेंगी इनें भैड़े मनसूबें गी नाकाम बनाने लेई किट्ठे रलियै जतन करने लोड़चदे न। उनें आखेआ जे बन्ने पर इसलै शांति ते रमानदारी बनी दी ऐ। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैहयोग कन्नै पेश करा'रदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज इंडिया एट 75। एह्दे तैह्त अज्ज सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोता साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोताएं चा त्र'ऊं दी पर्ची राएं ताल कीती जंदी ऐ ते उ'नेंगी जेतू घोशत कीता जंदा ऐ ते उंदे नाएं दी घोशणा अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीती जंदी ऐ। श्रोताएं अग्गें अपील ऐ जे जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राएं उंदे घरें तगर पजाए जाई सकन। श्रोताएं अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी इस्सै ईमेल आईडी पर भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै जगमोहन शर्मा। गृह राज्यमंत्री अजय मिश्रा होरें लोकसभा च क्रिमिनल प्रोसीजर आइडेंटिफिकेशन बिल 2022 लोकसभा च पेश कीता। उनें गलाया जे एह्दे कन्नै संवैधानिक मूल्यें ते मनुक्खी अधिकारें दी राक्खी करने च सखाल होग ते सरबंधत मामलें च बी सखाल होग। केंद्री बपार मंडलें दी द'ऊं रोजा राश्ट्रव्यापी हड़ताल अज्जै थमां शुरू होई गेई ऐ। इनें बपारी यूनियनें दा आखना ऐ जे सरकार दिएं कथित गलत नीतिएं कन्नै करसानें, कर्मिएं ते आम लोकें पर माड़ा असर पवा'रदा ऐ, जेह्दे पर अपना रोह् रोसा प्रगट करने लेई ओह् हड़ताल करा करदे न। इंदी मंग ऐ जे श्रम कोड हटाए जान, एमजी नरेगा तैह्त ध्याड़िएं दी उजरत गी बधाया जा ते ठेके पर कम्म करने आह्लें सनें होरनें कच्चे कर्मिएं गी पक्का कीता जा। कठुआ जिले च राई-बाई ते करसानें दी भलाई बेह्तरी सरबंधी मैह्कमे आसेआ अज्ज नगरी ब्लाक दे कोई 35 करसानें गी राई-बाई च बरतोने आह्ले औजार संदर ते टूल किट उपलब्ध करोआए गे। एह् औजार उपकरण करसानें गी पंचैती राज संस्थान फंडिंग स्कीम तैह्त 75 प्रतिशत रियायती भाएं उप्पर उपलब्ध करोआए गे न। इस मौके करसानें गी राई-बाई दिएं नमिएं तकनीकें ते ढंग सरिस्तें दे बारे च बी जानकारी दित्ती गेई, जिनेंगी अपनाइयै करसान घट्ट लागत ते घट्ट मेहनत च बी फसलें थमां मेयारी, बेहतर ते मता झाड़ हासल करियै मता मुनाफा कमाई सकदे न। आकाशवाणी समाचार कन्नै गल्ल करदे होई मैह्कमे दे इक अधिकारी ने दस्सेआ। हमारे जम्मू कश्मीर में ये टॉप नंबर 1 पे रहा है। एग्रीकल्चर डिपार्टमेंट कठुआ का नाम रोशन करा है, क्योंकि इन्होंने ऑन ग्राउंड काम करा है। जो पीआरआईज़ के ग्रांट के पैसे रखे गए थे, जो हमारे डीडीसी, बीडीसीज़ के थ्रू एक अमाउंट रखा गया था लोगों के वेलफेयर के लिए, वो जो मशीनरी थी, उपयोग कैसे किया जाए, उन सब का जो एक डेमो, उनको अवेयरनेस, या फिर जो आने वाले टाइम में और ज़्यादा जो मशीनरी है, उसको हम लोगों को अवेयर करेंगे, उसके बारे में लोगों को बताने के लिए, और आने वाले जो हमारे पीआरआईज़ के थ्रू जो स्कीम्स हैं एग्रीकल्चर डिपार्टमेंट के through, other social welfare department के थ्रू इनके पास पहुंचाई जाएं, वो आज पंची सरपंचीज़ को उसके बारे में बताया गया था। इस ब'रे दी अमरनाथें दी सलाना यात्रा 30 जून गी शुरू होग। कोरोना महामारी दे चलदे पिछले द'ऊं ब'रें लेई एह् यात्रा रद्द कीती गेई ही। लेफ्टिनेंट गवर्नर मनोज सिन्हा होरें श्री अमरनाथ जी यात्रा श्राइन बोर्ड दी बैठका च इस बारै ऐलान कीता। यात्रा लेई ऑनलाइन नांऽ दर्ज कराने दी प्रक्रिया 11 अप्रैल थमां शुरू होई जाग। यात्रा दौरान कोविड नियमें दी पालमा करना लाजमी होग। 43 दिनें तोड़ी चलने आह्ली एह् यात्रा 11 अगस्त रक्खड़ पुन्नेआ आह्ले रोज संपन्न होई जाग। पाकिस्तान दे प्रधानमंत्री इमरान खान हुंदे खलाफ हुनै कोला किश चिर पैह्ले उत्थूं दी संसद च अविश्वास प्रस्ताव पेश करी दित्ता गेआ ऐ। पाकिस्तान दी संसद च इस पर 31 मार्च गी बैह्स होग। पाकिस्तान च अज्ज विरोधी धड़ें पाकिस्तान प्रधानमंत्री इमरान खान हुंदे खलाफ अविश्वास प्रस्ताव पेश कीता ऐ। इस प्रस्ताव दे पक्खै च 161 मिंबरें वोट पाया ऐ। आईपीएल च अज्ज संञा 7:30 बजे मुंबई दे वानखेड़े स्टेडियम च गुजरात टाइटंस दा मुकाबला लखनऊ सुपर जायंट्स कन्नै होग। एह् दवै नमियां टीमां न जेह्ड़ियां पैह्ली बारी आईपीएल च शामल कीतियां गेइयां न। एह्दे शा पैह्ले कल तारें द'ऊं मैच खेड्डे गे। मुंबई दे डीवाई पाटिल स्टेडियम च खेड्डे गेदे इक मुकाबले च पंजाब किंग्स ने रॉयल चैलेंजर्स बेंगलोर गी पंजें विकेटें कन्नै हराई दित्ता। कल गै इक दूए मुकाबले च दिल्ली कैपिटल्स ने मुंबई इंडियंस गी चार विकेटें कन्नै शिकस्त दित्ती। पीवी सिंधु ने स्विस ओपन बैडमिंटन टूर्नामेंट च महिला सिंगल्स दा खताब जित्ती लैता ऐ। बासेल च खेड्डे गेदे फाइनल मुकाबले च उनें थाईलैंड दी बुसानन ओंगबामरुंगफांग गी 21-16, 21-8 कन्नै हराइयै खताब अपने नां कीता। सिंधु दा इस ब'रे दा एह् दूआ खताब ऐ। एह्दे शा पैह्ले उनें जनवरी च लखनऊ च सैयद मोदी इंडिया इंटरनेशनल टूर्नामेंट दा खताब बी जित्तेआ हा। समूलचे जम्मू कश्मीर च अज्ज बी मौसम पूरी चाल्ली साफ ऐ ते गर्मी ने अपना रंग दस्सना शुरू करी दित्ते दा ऐ। आमतौरा पर जम्मू च मार्च म्हीने दौरान तापमान औसतन कोई 28-29 डिग्री दे कोल-काल रौंह्दा ऐ, पर ऐतकी 7-8 डिग्री उप्पर चला करदा ऐ। कल जम्मू च दिनै दा बद्धोबद्ध तापमान 37.3 डिग्री सैल्सियस रिकार्ड कीता गेआ। मौसम विभाग ने औंदे 24 घैंटें दौरान जम्मू कश्मीर ते लद्दाख दौनें केंद्र शासित प्रदेशें च मौसम आमतौरा पर खुश्क रौह्ने दी पेशगोई कीती दी ऐ। तोआईं जम्मू श्रीनगर राश्ट्री जरनैली शिड़क अज्ज बी गड्डियें दी दौं तरफा आओजाई लेई खुल्ली ऐ। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। बडगाम जिले च अज्ज लश्कर-ए-तैयबा दे दो आतंकवादियें गी गिरफ्तार कीता गेआ। उंदे कब्जे शा हथेआर, असला ते गोली बारूद बी बरामद होआ। राजौरी जिले च अज्ज पेश आए दे इक शिड़क हादसे च इक जने दी मौत, 56 जने जख्मी, छे दी हालत चिंता आह्ली बनी दी ऐ। मुक्ख न्यायाधीश होरें जम्मू कश्मीर हाई कोर्ट च नमें नियुक्त एडिशनल जज्जें गी अज्ज औह्दे दी सगंध दोआई। जज्जें दी कुल गिनतरी हून 15 होई गेई। केंद्रीय खजाना राज्य मंत्री होरें आखेआ जे तेल दिएं कीमतें च बाद्दे दा कारण रूस ते यूक्रेन बश्कार बनी दी तनोतनी ऐ, पर सरकार कुल संसारी हालात ते एह्दे भारती अर्थव्यवस्था पर असर पर नेड़मी तक्क रक्खा'रदी ऐ। ते मुल्ख दे बाकी हिस्सें आह्ला लेखा जम्मू कश्मीर च बी कोविड मामलें दी गिनतरी च बड़ी मती कमी, देसै च अजें तोड़ी इस लागै थमां बचाऽ आह्ले 183 करोड़ 26 लक्ख कोला मते टीके लाए जाई चुके दे न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।